नमस्कार, टॉप रिपोर्टर के छत्तीसगढ़ टॉप 10 न्यूज म आप मन के स्वागत हे। छत्तीसगढ़ म टिकट बंटवारा ला लेकर मचिस घमासान, कार्यकर्ता मन के बगावती तेवर से हर पार्टी परेशान। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के तारीख के ऐलान होए के बाद उम्मीदवार मन के चयन ला लेकर राज्य के सभी पार्टी म कार्यकर्ता मन के नाराजगी बढ़त जात हे। कई पार्टी मन ला त अपन उम्मीदवार मन के नाम के ऐलान करे के बाद ओला बदलना भी पड़िस। दुर्ग जिला के पाटन विधानसभा सीट पर बीजेपी उम्मीदवार मोतीलाल साहू के विरोध शुरू हो गे हे। बीजेपी दफ्तर म पहली बैठक के दौरान ही ओकर उम्मीदवारी ला लेकर कार्यकर्ता मन के गुस्सा कुर्सी म टूट पड़िस। एक परिवार तीन दल, जोगी पिता पुत्र चलाही हल, बहू हाथी त पत्नी कांग्रेस के साथी। छत्तीसगढ़ म अजीत जोगी के परिवार के चार सदस्य सियासत म हे। ये चारों लोग तीन दल म हे। बीजेपी छोड़ के बाकी तीन प्रमुख दल ले ये अपन किस्मत आजमात हे। अजीत जोगी अउ ओकर बेटा अमित जोगी जिहां जनता कांग्रेस से, त वहीं ओकर पत्नी ह कांग्रेस से दावेदारी करे हे, जबकि बहू बसपा के हाथी म सवार हे। बाजार म आइस ग्रीन फटाका, सुप्रीम कोर्ट के सख्ती के दिखिस असर। सुप्रीम कोर्ट के आदेश के बाद शहर के फटाका बाजार म ग्रीन फटाका दिखाई देत हे। फटाका के दुकानदार फुलझड़ी, अनारदाना, चकरी तक के बिक्री तक सीमित हो गे हे। वहीं निगम के अधिकारी ह लाखे नगर स्थित हिंद स्पोर्ट्स मैदान म फटाका के फुटकर दुकान लगाए के अनुमति दे दे हे। छत्तीसगढ़, अब पैदल चलइया मन बर रुकही ट्रैफिक। पैदल चलने वाला मन बर अभी चौराहा पार करे म भारी मुश्किल के सामना करे ला पड़त हे। कब कौन से गाड़ी कदे दिशा ले आ जाए, पता ही नहीं चले। कई बार हादसा भी हो जाथे। अब बहुत जल्द यह समस्या खत्म होए ला जात हे। इंटेलिजेंट ट्रैफिक मैनेजमेंट सिस्टम के तहत न सिर्फ चौराहा तिराहा के सिग्नल ला हाईटेक करे जात हे, बल्कि पैदल चलइया मन बर भी सिग्नल लगाए जात हे। पहली चरण म छंटनी के बाद 18 सीट बर 21 प्रत्याशी मन के नामांकन रद्द। नामांकन पत्र की जांच के दौरान पहली चरण के 18 विधानसभा सीट बर भरे गे 250 म से 21 प्रत्याशी मन के नामांकन बुधवार के दिन रद्द कर दे गिस, जेकर कारण अब 229 प्रत्याशी शेष रह गे हे। 26 अक्टूबर तक नाम वापसी के समय हे, एकर बाद चुनाव मैदान के तस्वीर साफ हो जाही। अब आयोग ह कही, सेल्फी ले लो रे, वोटर मन ल मिलही अइसे सम्मान। मतदाता जागरूकता बर निर्वाचन आयोग ह नित नया नया प्रयोग करत हे। आयोग सेल्फी ले लो रे नाम से जागरूकता कार्यक्रम चलाही, जेमा सर्वोत्तम सेल्फी वाले मतदाता मन ल सम्मानित करे जाही। निर्वाचन आयोग ह मतदाता मन ल मतदान के बाद बूथ पर सेल्फी लेके आयोग ल मेल करे के योजना तैयार करत हे। एकर तहत मतदाता अपन अपन बूथ ले मतदान के बाद ले गे सेल्फी ल आयोग ल मेल करही। मतदान के बाद ये सेल्फी म से बेस्ट सेल्फी के चयन करे जाही। अटल जी के भतीजी करुणा के अइसे हे मंगल पांडे सेना ले कनेक्शन। छत्तीसगढ़ म प्रथम चरण के चुनाव म राजनांदगांव के सीट सबले हाई प्रोफाइल होए ला जात हे। इहां मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के खिलाफ कांग्रेस ह पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के भतीजी करुणा शुक्ला ला मैदान म उतारे हे। करुणा के मैदान में उतरत ही देश भर में यह सीट सुर्खी म आ गे हे। टिकट के घोषणा होत ही करुणा ह राजनांदगांव म डेरा डाल दे हे। करुणा के प्रचार करे बर कांग्रेस के दिग्गज नेता अउ कार्यकर्ता मन के फौज आत हे। कोतवाली थाना म पदस्थ सहायक आरक्षक ह खुद ल मारिस गोली, हालत गंभीर। नक्सल प्रभावित जिला बीजापुर के कोतवाली थाना म पदस्थ एक आरक्षक ह खुद ल गोली मार लिस। गोली चले के आवाज सुन के मौका म पहुंचिस अन्य जवान मन ह देखिस कि सहायक आरक्षक उमेश बेलादी ह खून से लथपथ पड़े हुए हे। आनन फानन म गंभीर रूप से घायल जवान ला जिला अस्पताल म भर्ती कराए गिस। घटना के बाद पहुंचे अधिकारी मन ह बताइस कि जवान के गोली मारे के कारण पता नहीं लगे हे। छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक म लगिस आग, अंदर रखे दस्तावेज जल के होइस खाक, काबू पाए म जुटिस अमला। पलारी मेन रोड म स्थित छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक म गुरुवार के दिन आग लग गे हे। आग लगे से बैंक के अंदर रखे दस्तावेज के अन्य सामग्री जल के खाक हो गिस। सुबह लगे आग ल बैंक के पास रहवइया स्थानीय मन के द्वारा पलारी पुलिस ल सूचना दे गिस। मौका म पहुंचिस पुलिस के द्वारा दमकल कर्मी ल बुला के आग ल काबू करे गिस। मिले जानकारी के मुताबिक बैंक म लगे आग के कारण के पता नहीं चल सके हे। मुंगेली जिला के 25 अधिकारी मन ल कलेक्टर व निर्वाचन अधिकारी ह भेजिस नोटिस, ए रहिस वजह। चुनाव प्रशिक्षण म बगैर सूचना के अनुपस्थित रहने वाले दो दर्जन से अधिक अधिकारी कर्मचारी मन ल जिला निर्वाचन अधिकारी ह शो कॉज नोटिस जारी कर जवाब मांगे हे। वहीं एखर खिलाफ निलंबन की कार्रवाई के तैयारी भी करे जात हे। अउ ऐसे न्यूज़ बर आप मन हमर न्यूज़ चैनल topreporter.co ला सब्सक्राइब कर सकथव। अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस, त लाइक करो और शेयर करो। धन्यवाद।